नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज की वीडियो में बात करबो बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ी कॉमेडी फिल्म अवइया हवय संगवारी हो हमन के बीच में, जेकर बारे में हमन आप मन ले वीडियो में बताबो। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हवं एक बहुत ही जबरदस्त कॉमेडी छत्तीसगढ़ी फिल्म, जेला के लेके आत हवय संगवारी हो अष्टविनायक एचडी वर्ल्ड एवं सिनेमा 36 प्रोडक्शन के प्रस्तुति, जे फिल्म के नाम है संगवारी हो हाय पैसा। जी हाँ संगवारी हो, हाय पैसा फिल्म के बारे में पूरा डिटेल देबो आप मन ले वीडियो में, तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखें। साथ ही साथ चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रखें, काबर के आप मन नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज़्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो ला स्टार्ट करथन। तो फिल्म में मेन कलाकार के रूप में संगवारी हो हमन ला देखे मिलत हवय छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाने वाले मन कुरैशी, आकाश सोनी अउ आस्था शर्मा। जी हाँ संगवारी हो, एमन के साथ देत हवय छोटे मोटे यूट्यूबर मन भी हवय संगवारी हो छत्तीसगढ़ के, अउ बहुत सारा कॉमेडियन भी हवय। ये फिल्म संगवारी हो पूरा कॉमेडी की तरह बनाया जात हवय, अउ जेमा के मन कुरैशी अउ आकाश सोनी की जोड़ी ला आप मन पहली भी देख चुके हवा, महू कुंवारा तहू कुंवारी में, जेमा के ओमन कॉमेडी के बहुत ही अच्छा खासा तड़का लगा रिहिस हवय, अउ फिल्म में बहुत ही अच्छा खासा कमाई भी करे रिहिस हवय। ये फिल्म ला संगवारी हो 5 दिसंबर 2025 के रिलीज करे जाने वाला हवय। त देखथन संगवारी हो ये मूवी का कमाल करथे तेला। ये फिल्म ला बनात हवय संगवारी हो तोरन राजपूत ह, अउ ये फिल्म के शूटिंग संगवारी हो पूरी तरह से कंप्लीट हो चुके हवय। अउ फिल्म के ट्रेलर, सॉन्ग वगैरह आप सब्बो झन मन ला संगवारी हो नवरात्रि के समय देखे बर मिल सकत हवय। संभावना हवय संगवारी हो अक्टूबर से ये मूवी के टीजर, सॉन्ग, ट्रेलर वगैरह मन ला यूट्यूब में रिलीज किए जा सकत हवय। जहाँ तक संगवारी हो मन कुरैशी के बात करथन, त मन कुरैशी के संगवारी हो कॉमेडी फिल्म में बहुत ही अच्छा खासा हाथ रथे। जैसे कि आप मन जानत हव, हंस झन पगली फंस जाबे, जेमा कि कॉमेडी अउ लव ड्रामा मूवी रिहिस हवय, वही प्रकार से संगवारी हो एमा भी लव ड्रामा मूवी हवय। अउ एमा ये मूवी से संगवारी हो आप मन बता देना चाहत हवं, आस्था शर्मा अपन लीड एक्ट्रेस मतलब लीड हीरोइन के रूप में हमन के बीच में देखे बर मिलही। जी हाँ संगवारी हो, ऐसे तो ओमन ला आस्था शर्मा ला कई फिल्म में साइड कैरेक्टर के रूप में ही देखे में मिले रिहिस हवय, लेकिन ये फिल्म में संगवारी हो लीड हीरोइन के रूप में कास्ट किए गे हवय। तो देखथन के ओकर जो डेब्यू हवय लीड कैरेक्टर के छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, वो कहाँ से कहाँ तक जथे। आप मन बता देना चाहत हवं संगवारी हो, 5 दिसंबर 2025 के सब्बो नजदीकी सिनेमा घर में ये मूवी लगने वाला हवय। तो आप मन ये मूवी के इंतजार करत हव धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन ला कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, वो सब ला आप मन के कमेंट ला उनके कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता दे रहा। आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। तो असने असने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुला रहा। तो फिर मिलथन अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी।